बहन की बेटी का भाई अपना सब परमिट की ज्यादा से करके। दोनों के रेट बताओ तो। सबवूफर वाला 12, 15, 17 से स्टार्ट है सबवूफर वाला, ठीक है? हाँ। 12 जीबी सबवूफर रहेगा, 40 स्पीकर रहेगा उसमें। अच्छा। हाँ। वाओ, वेरी अमेजिंग! जय जवान, जय किसान संगवारी हो। मैं हाँ यार, वीरेंद्र के ला बोए बर, मतलब जोते बर, अब वो निपोर गतर के ओदे छींचत हे, अउ छींचे नइ आवय, तहूँ छींच भाई से कहिस त महूँ छींचे लगे हँव यार, लेकिन महूँ जादा नइ छींचे हँव, चना बोए नइ हँव। ये चना हे, झोली अइसने बनाथन हमन ह, झोली बनाथन बोरा के। अउ वो ह आत आत गिरा डरिस बोरी मन ला, बोरी मन ला गिरा डरिस, गड़बड़ी होगे झोली बनान। हाँ, नहीं, सब ला मत छींच ना, बचा देना, जतना पूरही ततना म छींच देबे, त फेर ओती बर ओ चना डाल देबे, ठीक है? मत छींच अब, 1 एकड़ के आथे त हमन ह ठीक छींचे ना, थोड़ा ज्यादा भी छींचे हन। ये दिखाता हूँ, चिकनी चना हे, मस्त है, सोसाइटी वाले। हाँ, चलो भाई, चालू करथँव मैं ट्रैक्टर या छींची। मिलथन आगे वीडियो में। ਤੈਨੂੰ ਪਤਾ ਯਾਰ, ਮੈਂ ਵੀ ਦਿਲ ਦਾ ਨਹੀਂ ਮਾੜਾ। त भाई, हमर खेत जोता गे यार, हम जोते ल गे रहेन। अभी गन्ना चोराए बर भेजत हँव, देख। हमर गांव के सरपंच के खेत हे, टेकू राम साहू। अउ गन्ना चोराए बर जात हे, ओ दे, ओ दे। बड़े वाले लाबे, जेन ला मैं बता रहे हूँ, तेला लाबे, देख, बड़े दिखत तेन ला। अपन बर कोई ला ले। भारी हार्ड हो गे रिहिस यार खेत ह, बहुत ज्यादा हार्ड हो गे रिहिस हवय। इधर ही सबके खेत हार्ड हो गे हवय। यही म के धान लेगे बर आ रहे हवन। पिछले वाले वीडियो, मतलब कुछ दिन, शायद 15 दिन पहली वीडियो, ओमा हवय, दे म के धान लेगे बर आ रहे तेन ह डले हवय। ये देखो गन्ना, एला हरियाणा वाले बोए हे, मतलब वो हमर गांव के खेत हे, वो हर एक है शायद लिए हे या फिर कुछ लिए हवय, बहुत साल हो गए, याद भी नहीं है काकर खेत हे वो तेन ह। लान यार, जल्दी लाना, चोराय ल तको नहीं आय गा तोला। काकर। तो भाई मैं हा वीरेंद्र के ला जोत के दे आए हँव, मतलब गन्ना वन्ना टोरिस हे, फिर खाएन, फिर वो घर चल दिस। अउ मोला जोतना हे 3, 3.5 एकड़ विश्वनाथ चाचा के ला, विश्वनाथ चाचा के ला जोतना हे। लेकिन अभी याद आ गे मोला, एक झन मोला बोले पेटी बर 12 इंच के, मतलब वूफर, ओकर बर कॉल करन दे। कौन ला? जय किसान, याद हवय ना? इंस्टाग्राम में रील देखत हो या फिर यूट्यूब में कुछ वीडियो, मॉडिफाइड ट्रैक्टर मॉडिफिकेशन, एकर तो आत होही यार, वही में हवय। रुक जा, फोन लगात हूँ, एको बार लगाए नहीं हूँ। नंबर तो है जय किसान ट्रैक्टर सीजी। रुक जा, लगात हूँ। सिद्धू मूसेवाला का गाना चल रहा है भाई। फॉरवर्ड हो गया कॉल। कॉल फॉरवर्ड हो गया यार, कैसे हो गया? अरे यार, उठात नहीं है। हेलो। हाँ, हेलो। हाँ भैया, ट्रैक्टर वूफर वाले हो क्या? हाँ, हाँ, बोलो भाई। अच्छा, 12 इंच पेटी के का रेट है भैया? हाँ, 12 इंच पेटी का भाई अपना बहुत, तो सब ऊपर नीचे के हिसाब से करके। दोनों के रेट बता तो। सब ऊपर वाला 12, 15, 17 से स्टार्ट है सब ऊपर वाला, ठीक है? 12 जीबी सब ऊपर रहेगा, 40 स्पीकर रहेगा उसमें। अच्छा। हाँ। 15? 15, 17। 15, 17, ठीक। हाँ। अच्छा, अउ ठीक है ना, अउ 15 इंच पेटी के, जेन मा 15 इंच 70, सादा केबल चाहिए, बेस वाला चाहिए आपको? सामने वाले, बेस वाले। 2500, 12 से स्टार्ट है, 25 तक जाएगा तो। अच्छा। हाँ। वैसे कितना इंच का, कैसे टाइप का लगा सकता हूँ मैं, बता दो, मैं बता मुझे। मोला 12 इंच के चाहिए, मस्त। हाँ, मस्त है। 12 में भी सादा स्पीकर जो बेस वैस नहीं मारे, जब ऊपर से स्पीकर हल्का फुल्का बेस से हल्का फुल्का स्पीकर की आवाज। अच्छा। दुकान में आ जाना भाई, जब घूमे से आ जाना, चलेगा, ठीक है? ठीक है भाई। हाँ, चल, ठीक। दुकान है ये अपन रोड पे, ठीक है? हाँ। हाँ। चल, ठीक है। हाँ। हाँ। हो गई भाई बात यार, लेकिन बेस के साथ, बिना बेस के साथ ये तो गलत सीन होवत हे, समझ में नहीं आते मोर हा। अच्छा स्पीकर यार, बेस वेस भी बढ़िया देथे। चलो एक बार देख लेथन, मतलब देखबो जाके आन दिन टाइम रही तो। अभी तो जोताई करने हे वह। चलो आगे वीडियो मिलथन। देखो कौन कौन जोताई करना है, चलो मैं दिखाता हूँ। एक इधर, ये जोताई करना है। एकर बाद में एकर ऊपर वाले में, एकर ऊपर वाले में तीन ठो खेत हे, एकर सीधा में, और एकर ए पार में ना, ए पार में ऊपर में रहे ना, ओमा एक ठो खेत हे, मतलब दू ठो खेत हे बड़े बड़े। चलो तो वहाँ पहुँच के दिखाता हूँ। ए दे बोर हवय, देखे खरे, देखे खरे राहेर वाले खेत, वो मैं वीडियो बनात रहे हूँ, यही मतलब जोताई करने हे बस। ये दोनों खेत जोता गे, ये वाले, वही के जोता गे, बहुत टाइम लगिस यार, मतलब बहुत चिकटा गे मिट्टी है, बहुत हार्ड हो गया बस। एमा पानी चला है ओकरे वजह से, और रोटावेटर करे वाले रे, लई मता वाले, लई मता वाले हमेशा हार्ड हो जाते। ये देखो। बहुत ज्यादा हार्ड हो गया है। अब नीचे वाले खेत में जाऊँ, खाना वाना नहीं खाना यार, भूख लगे थे। चलो मिलथन आगे वीडियो में। फाइनली भाई जोताई हो गया यार, 3 घंटे 11 मिनट लगिस हे। चलाओ दिखात हूँ खेत ला। ये देखो, एमा कल ओनारी होही चना। चलो मिलथन आगे वीडियो में।